मत्स्याकृतिधर जय देवेश वेद विबोधक कूर्मस्वरूप मन्दर गिरिधर सूकर भूमि विधारक जय देवेश काञ्चन लोचन नरहरिरूप दुष्टहिरण्यक भञ्जन जय भो जय जय वामन बलिविध्वंसिन् दुष्टकुलान्तकभार्गवरूप जय विश्रवसस्सुत विध्वंसिन् जय कंसारे यदुकुलतिलकार जय वृन्दावन चर देवेश देवकिनन्दन नन्दकुमार जय गोवर्धन धरवत्सारे धेनुकभञ्जन जय कंसारे रुक्मिणिनायक जय गोविन्द सत्यावल्लभपाण्डवबन्धो खगवरवाहन जय पीठारे जय मुरभञ्जन पाथ त्वम् विनाशक दुर्जन हारिन् सज्जन पालक जय देवेश पूरित जय विश्वेश जय पुरुषोत्तम नित्य विबोध भूमि का कारण रूप जय खर देव वरेण्या। विधि भवमुखसुरसत सुवन्दित सच्चरणाम्बुजकञ्जसुनेत्र सकलसुरासुरनिग्रहकारिन् पूतनि मारण जय देवेश यद्भ्रूविभ्रममात्रात्तदिदम् सृष्टिस्थितिलयमृच्छति सर्वं स्थिरचरवल्लभसत्वं जय भो जय यमलार्जुनभञ्जनमूर्ते जय गोपीकुचकुङ्कुमाङ्किताङ्ग पाञ्चाली परिपालन जय भो जय गोपीजनरञ्जन जय भो जय रासोत्सवरतलक्ष्मीश सततसुखार्णव जय कञ्जाक्ष जय जननीकरपाश सुबद्धहरणान्नवनीतस्य सुरेश बालक्रीडन परजय भो त्वं मुनिवरवन्दितपदपद्मेश कालिय फणि फणमर्दन जय भो द्विजपत्न्यर्पितमत्सि विभोन्नम् क्षीराम्बुधि निलयन देव वरद महाबल जय जय कान्त दुर्जन मोहक स्वरूप सज्जन बोधक कल्किस्वरूप जयुगकृद्दुर्जन विध्वंसिन् जय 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 भो जय विश्वात्मन् इति मन्त्रं पठन्नेव राजनं बुधः घटिकाद्वयशिष्टायां स्नानं कुर्याद्यथाविधि इति दामोदरस्तोत्रम् ದುರ್ಗಾ ದುರ್ಗಿಯೇ ಮಹಾ ದುಷ್ಟ ಜನ ಸಂಹಾರಿ ದುರ್ಗಾಂತರ್ಗತ ದುರ್ಗೆ ದುರ್ಲಭೆ ಸುಲಭೆ ದುರ್ಗಮವಾಗಿದೆ ನಿನ್ನ ಮಹಿಮೆ ಬೊಮ್ಮ ಭರ್ಗದಿಗಳಿಗೆಲ್ಲ ಗುಣಿಸಿದರು ಸ್ವರ್ಗ ಭೂಮಿ ಪಾತಾಳ ಸಮಸ್ತ ವ್ಯಾಪು ದೇವಿ ವರ್ಗಕ್ಕೆ ಮೀರಿದ ಬಲ ಸುಂದರಿ ದುರ್ಗಣದವರ ಬಾಧೆ ಬಹಳವಾಗಿದೆ ತಾಯೇ ದುರ್ಗತಿ ಹಾರಿ ನಾನು ಹೇಳುವುದೇನು ದುರ್ಗಂಧವಾಗಿದೆ ಸಂಸ್ಕೃತಿ ನೋಡಿದರೆ ನಿರ್ಗಮನ ಕಾಣೆ ನಮ್ಮ ಮಂಗಳಾಂಗಿ ದುರ್ಗೆ ಹೇ ದುರ್ಗೆ ಮಹಾ ದುರ್ಗೆ ಭೂ ದುರ್ಗೆ ವಿಷ್ಣು ದುರ್ಗೆ ದುರ್ಜಯೆ ದುರ್ಧರ್ಷೆ ಶಕ್ತೇ ದುರ್ಗ ಕಾನನನ ಗಹನ ಪರ್ವತ ಘೋರ ಸರ್ಪ ಗರ್ಗರ ಶಬ್ದ ವ್ಯಾಘ್ರ ಕರಡಿ ಮೃತ್ಯು ವರ್ಗ ಭೂತ ಪ್ರೇತ ಪಿಶಾಚ ಮೋದಲಾದ ದುರ್ಗಣ ಸಂಕಟ ಪ್ರಾಪ್ತವಾಗೆ ದುರ್ಗಾ ದುರ್ಗೆ ಎಂದು ಉಚ್ಚ ಸ್ವರದಿಂದ ನಿರ್ಗಳಿತವಾಗಿ ಒಮ್ಮೆ ಕೂಗಿದರು ಸ್ವರ್ಗಪ ವರ್ಗದಲ್ಲಿ ಹರಿಯೊಡನೆ ಇದ್ದರು ಸುರ್ಗಣ ಜಯ ಜಯವೆಂದು ಪೊಲುತ್ತೀರೇ ಕರ್ಗಳಿಂದಲೇ ಎತ್ತಿ ಸಾಕುವ ಸಾಕ್ಷಿ ಭೂತೆ ನೀರ್ಗೂಡಿದಂತೆ ಲೋಕ ಲೀಲೆ ನಿನಗೆ ಜನಕ ನಮ್ಮ ವಿಜಯ ವಿಠ್ಠಲ दुर्गाश्रयमाडि बदुकुवन्ते माडू। शक्ति परशुनेगिलु खड्ग सरसि जगदमुद्गर चाप मर्गण वर भय मुसल परिपरि आयुधव धि मरेवलकुमि सरसिज भवरुद्र सर्वा देवते निरीक्षिसि अवरवर स्वरूप सुख सिरिभूमि दुर्गे सर्वोत्तम नम विजया परम स्मरिसुव परमभकुति स्म जगजननी स्तुतिमाडे निळि महकाळि उन्नतबाहु कराळवदने चन्दरमुखि धृतिशान्ति बहुरूपे रात्रिरात्रिञ्चरणे स्थितिये निद्रा भद्रे भक्तवत्सले भव्ये गमने अद्भुत प्रभावे प्रवासे दुर्गारण्यवासे क्षितिभाराहरणे क्षीराभितनये सद्गतिप्रदाते माये श्रिये इन्दिरे रामे दितिजातनिग्रहे भेदे प्रतिकूलभेदे पूर्णबोधे रौद्रे अतिशय रक्तजिह्वालोले माणिक्यमाले जितकामे जननमरणदहिते ख्याते धृतपात्रपरमान ताम्बूलहस्ते सूरते पतिव्रते त्रिनेत्रे रक्ताम्बरे शतपत्रनयने निरुतकन्ये उदयार्कशतकोटिसन्निभे संस्थे श्रुतितते ते शुक्लशोणितरहिते अप्रतिहते सर्वदा सञ्चारिणी चतुरे चतुरकापर्दये अभ्रणी ह्री उत्पत्तिस्थितिलयकर्ते शुभ्रे गात्रे पतिता पावने धन्ये सर्वौषधिय हतमाडु काडिन्द क्षितोळु सुखद बालव मति इति सतत कायलि बो दुर्गा दुर्गे च्युतिदूर विजयविठलरप्रिय कृताञ्जलिन्द तलेबा नम श्रीलक्ष्मी कमला पद्मापद्मीनी कामलालय रामा वृषा कपिधन्ये वृद्धि विशाले हिरण्या, हिरण्याहरणी वालाय सत्यानित्यानन्दात्रयी सुशीले सौगन्धा सुन्दरि विद्याशील सुलक्षण देवी नाना रूपगिन्द मृत्युनाशे ವಾಲಗ ಕುಡುಸಂತರ ಸನ್ನಿಧಿಯಲ್ಲಿ ಕಾಲ ಕಾಲಕೆಯನ್ನ ಭಾರವಹಿಸುವ ತಾಯಿ ಮೇಲು ಮೇಲು ನಿನ್ನ ಶಕ್ತಿ ಕೀರ್ತಿ ಬಲು ಕೇಳಿ ಕೇಳಿ ಬಂದೆ ಕೇವಲ ಈ ಮನ ಗಾಳಿಯಂತೆ ಪರ ದ್ರವ್ಯಕ್ಕೆ ಪೋಪದು ಏಳಾಲ ಮಾಡದೆ ಉದ್ಧಾರವ ಮಾಡು ಕೈಲಾಸಪುರದಲ್ಲಿ ಪೂಜೆ ಗೊಂಬ ದೇವಿ ಮೂಲ ಪ್ರಕೃತಿ ಸರ್ವ ವರ್ಣಾಭಿಮಾನಿನಿ ಪಾಲಸಾಗರ ಶಾಯಿ ವಿಜಯ ವಿಠಲನೊಳು भरण नानाभरणभूषणे पूर्णे ಗೋಪಿನಂದನೆ ಮುಕ್ತೆ ದೈತ್ಯ ಸಂತತಿಗೆ ಸಂತಾಪವ ಕೊಡು ತಿಪ್ಪ ಮಹಾ ಕಠೋರೆ ಉಗ್ರ ರೂಪವೈಲಕ್ಷಣೆ ಅಜ್ಞಾನ ಕಭಿಮಾನಿ ತಾಪತ್ರಯ ವಿನಾಶೆ ಓಂಕಾರ ಓಂಕೆ ಪಾಪಿ ಕಂಸಗೆ ಭಯ ತೋರಿದ ಬಾಲಲೀಲೆ ವ್ಯಾಪುತೆ ಧರ್ಮ ಮಾರ್ಗ ಪ್ರೇರಕೆಯ ಪ್ರಾಕೃತಿ ಸ್ವಪದಲ್ಲಿ ನಿನ್ನ ನೆನೆಸಿದ ಶರಣರ್ಗೆ ಅಪರವಾಗಿದ್ದ ವಾರಿಧಿಯಂತೆ ಧಿಯಂತೆ ಮಹಾ ಆಪತ್ತು ಬಂದಿರಲು ಹಾರಿ ಹೋಗೋದು ಸಪ್ತ ದ್ವೀಪ ನಾಯಕ ನರಕ ನಿರ್ಲೇಪಿತ ಗುಣದ ವ್ಯಾಪಾರ ಮಾಡಿಸಿ ಭಕ್ತ ಜನರ್ಗೆ ಪುಣ್ಯ ಸೋಪಾನ ಮಾಡಿ ಕೊಡುವ ಸೌಭಾಗ್ಯವಂತೆ ದುರ್ಗೆ ಪ್ರಾಪುತವಾಗಿ ಇನ್ನ ಮನದಲ್ಲಿ ನಿಂದು ದುಃಖ ಕೋಪಾರದಿಂದಲೆತ್ತಿ ಕಡೆ ಮಾಡು ಜನ್ಮಂಗಳ ಸೌಪರ್ಣಿ ಮೊದಲಾದ ಸತಿಯರು ನಿತ್ಯ ನಿನ್ನ ಆಪಾದ